तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। सुबह सुबह के शुरुआत होथे, 8 बजे उठइस हे अउ चाय पियइस हे। मैं हा हों मालती दीदी घर, अउ आज हवे हमर भाई के सगाई, एक झन अउ भाई के सगाई, जेकर हमन जाबो सगाई में। अउ सब झन अपन अपन काम में व्यस्त है, लेकिन मैं बस यहाँ रानी की जैसे रहती हूँ, क्योंकि सारा काम भाभी करते हैं, दीदी तो नहीं करते, थोड़ा थोड़ा करते हैं, और बड़ी माँ करते हैं, और बड़े पापा भी करते हैं। तो संगवारी हो, देखो, सब झन काम करत हे, अउ हमर घर के सियान मुख्य अतिथि अपन लइका सेकत हे। देखा, देखा तो लइका देखा। हाँ, जाड़ लागत हे नोनी, जाड़ लागत हे, दादा। ओकर लइका ना रही रही का, मोर माँ अब्बड़ खबड़ी हे कि पीना पीना ला अब्बड़ हे, मला खावत हे, गोभी वोभी मला। है। अउ भूख लागत नोनी, भूख लागत दादा, वहाँ तो ओकर हाथ वाथ ला तोड़ दे। पिताजी को चाय, मोर हाथ गंदा हे। तो संगवारी हो, हमर मन के बारात निकलही कहाँ से कहाँ, मालती दीदी? केसरा से कठौली। हाँ, तो बने रहू लास्ट वीडियो तक। मला देखाबो हमर भाई के। अउ आज बड़ी माँ रांधत हे गोभी आलू अउ बड़ी। अरे, अरे, अरे। कइसे कहथे नोनी? पाथे? तब पातिस नहीं या, पैसा दिही ओहा। दे दे, दे दे, पैसा दी, पैसा धराही तहन। तो संगवारी हो, हमन ह सगाई में जाए बर हो गए हन तैयार। फिर देखो, फिर से वही पुराना कपड़ा। अउ चलो, अब मैं दिखाथन। ओए, मालती दीदी का करत हे? ते मत जा, ते काली जाबे। ये देखो। संगवारी हो, दोनों झन के लुक कइसे लगत हे, तेला बताओ। वैसे अच्छा लगत हे। मोर तो अपन आप में ही अच्छा। मोर तो लुक अइसने चलत हे। हमन बने दिखत। तो संगवारी हो, करीबन हमन ला 1 घंटा हो गए तैयार होत होत। वैसे तो हमन ह 15-20 मिनट में तैयार हो चुके हैं, लेकिन भूरू भाई के वजह से इतना लेट हो गए हमन ला। करीबन बज गए 12, अउ 11 बजे के ह का कपड़ा प्रेस करत हे, त जूता धोवत, त मोजा धोवत हे, बस यही काम भर करत हे। अउ लास्ट में क्रीम दे, पाउडर दे, बस। चल ना तो वो लगाबे। तो संगवारी हो, इहाँ हमरे मन के इंतजार रहिस हवे। हाँ। ए, पर, चल, पाँव पर। बड़ी माँ हमर मन के इंतजार करत रहिस हे, नी बड़ी माँ। संगवारी, हमन जाए बर पूरा रेडी हो गए ना। उ जेकर सगाई हरे ये भाई, देखो, अउ दिन पैसा, घर देखे ला रिहिस, त आप मन ला देखाओ ना। देखो, कतना सुंदर दिखत हे। रियल में सुंदर हे। अउ आप मन तो एला जानत हो, एकर तो कोई लेना देना नहीं है। सगाई हो गए तो का कहना है, है नहीं मालती दीदी? कैसनो भी जा सकते हैं। पहले तो खतरा टेस्ट टास्क में जाए, अब नहीं है, जरूरत नहीं है। संगवारी हो, हमन हा गांव में पहुंच गए हन, लेकिन घर के अता पता नहीं है, काबर कि हमन हा अपन भाई सन अउ ओ गाड़ी मन हन नहीं आहे अभी। हमन ला लेके आने वाला है ममा हा, अउ अभी भी ओकर दर्शन नहीं है कदे करे तो। जने गांव। तो जे हमन सगाई में आहन, ओकर घर नहीं आहन, हमर मौसी घर आहन, तई मौसी नो हरे, हम मामी हरे, आप मन ह देख डरो। अउ मामी घर के ममा ला देखात हो, एला फिदा हो जाओ। देखो संगवारी, कितना सुंदर लगनी। अब ए मन ह बहुत टाइम के आए रहिस हवे, फोन लगात रहिस कि हमन आ गए निसी के। मालती दीदी मन भी सगाई वाला घर में चलथे, लेकिन हमन ह मौसी घर आ रहे। तो चलो हमन चलथन। त संगवारी हो, हमन ह पहुंच गेन सगाई वाला घर में, जिहां सगाई होवत रहिस हवे। अउ इहां जाके देखथन कि मौसी ह मिल गे, इंचे रथे मौसी ह, ओकर घर गे रहेन त नइ रहिस हवे, लेकिन बूता करे बर आए रहिस हवे ना, त ओहा भात साग रांधत रहिस हवे, त इहां भी मौसी ह मिल गे। फिर पाँव वाँव पर के हमन ह निकल गेन, जेकर दीदी मन ह बइठे हे ओकर। तो संगवारी, हमन ह पहुंच गे हवन सगाई वाला घर में। अब ये महर्षि मन ला देखो, हमर दीदी मन ला, अमली ह बहुत भरे हे, खतरनाक खावत। कहाँ छिया? मैं हा तोर से पहली का। हाँ, अब्बड़ देर के आव मैं। देखो संगवारी हो, इमली मन ह खतरनाक। बने थे रोए रहा। भाई में कैप्चर होना चाहिए नाश्ता। तोला पता है, मोला पता है, तो खाए पिए बर कभी नहीं करत है ना। तेकर सेती मामी है ला, कर उपराहा बांटर देती से तब बोलत तो खा डर में। मैं थोड़ा डाइट में हूँ ना, तेकर सेती नहीं खाऊँ। कहाँ जाबे? कहाँ जाबे बेटी? कहाँ जाबे राम? कहाँ जाबे? कुप्पी दे दे रहा, हीरा मंगल। कहूँ ना जा। थोड़ा एती ला, हाँ, 1 मिनट, 2 मिनट। ये जान थोड़ा देखो। दोनों हाथ मिला मिसेगा। 2 मिनट देखो। मैं तो हुलिया सच कहूँ। हाँ, हो, मैं वीडियो बनात हूँ। ले चल। वो पाही उल पकड़ना पाला। चलो, चलो, ऊपर नाश्ता करो, चल, जाओ, ऊपर जाओ। चलो, जल्दी आओ, चलो, ऊपर जाओ, जल्दी आओ, कार्यक्रम शुरू हो गया है। बनी ते टेंशन मत ले, बनी, बनी। लास्ट टाइम तोर, लास्ट टाइम तोर जीजा। हाँ, एक कन 2 मिनट का। हाँ ना का। अच्छा, का खात रहे? ले ले ले, बता न, बता न। कैमरा लूँ के? हाँ। संगवारी हो, सुन ले रहा, मोर बर लूँ के कैमरा, जे दिन में रही, ते दिन में सही है। 50। तो संगवारी हो, अब होवत रहिस हवे परिचय, जो लड़का पक्ष के हवन ना, जतना झन बराती गे रे हवन, ओकर मन के लेवत रहिस हवे परिचय, जेकर सब रिश्तेदार आए रहिस हवे ना, त ओमन ह खड़े होके अपन अपन इष्ट देवता के जय बुलात रहिस। त संगवारी हो, मोरो पारी भी अइसे मालती दीदी भी बोलिस हे, जतना भी झन गे रहे ना, ओतना झन बोलिस हे। ये बनाए बर उठा था। लड़का के बुआ जी नीलम निषाद केसरा से। श्री रामचंद्र की, भक्त गुहा निषाद की। दीदी चंपेश्वरी निषाद, किकिर बेटा वाली। श्री रामचंद्र की जय। हाँ, मालती दीदी निषाद, कोला वाली। श्री रामचंद्र की जय। लीला निषाद, हाई स्कूल वाली। श्री रामचंद्र की जय। हाँ, लड़का की बहन मंजू निषाद, केसरा वाली। और अनिका ना? अनिका निषाद, श्री रामचंद्र की जय। अरे जोरा तरह से। बोल, बोल। श्री रामचंद्र की। सोनाक्षी, केसरा वाली। रामचंद्र की जय। कविता, केसरा से। श्री रामचंद्र की जय। और चेतना, केसरा। जय। उती हर जगह, उती हर जगह, काना उस जगह। दे दे, दे दे। बोल श्री रामचंद्र की जय। प्रेम से बोलो राधा कृष्ण भगवान की जय। बिहारी लाल की जय। सियापति रामचंद्र की जय। गुहा निषाद राज की जय। जय जय श्री राम। इसे देखे कहूँ ना। दो जन देखो ना। ऐसे, हाँ, बस, बस। तोर हाथ ला थोड़ा नीचे कर भाई ला। ऐसे। चल, बैठ जाओ। ए जीजा इतना खतरनाक। मैं बोल दूँ। ओके, मालती। हरि ओम। हरि ओम। श्री स्वकाराकल्पे यावयुक्तेयां तमे कलियुगे काले प्रथम चरणो जम्बूद्वीपे भारतखण्डे आर्यावर्तको देशान्तरे अमुक जजमान श्री केश कुमार निषाद तस्य गोत्र सर्पा गोत्र ना? केसर हाँ, कन्हैया भैया। तोरेच भला महूँ बनाहूँ। तोर तो तोरेच कर रही, हमर तो यूट्यूब में जाही ना, हमला का। तो संगवारी हो, ये हरे हमर नया भाभी। अउ फोटो में देखे रहो ना, तेकर ले ज्यादा सामने से खतरनाक सुंदर है। खतरनाक नहीं बोले, अलकरहा सुंदर। हाँ, अलकरहा सुंदर है भाई। अउ भाभी के नाम तो मोला नहीं पता, ई बताही। भाभी, तोर का नाम? भाभी? महेश्वरी। महेश्वरी, महेश्वरी नाम है। आप मतलब गांव के नाम बता डरे हो, कठौली के महेश्वरी भाभी एंड नहीं जानो। त चलो संगवारी हो। महेश्वरी। यस, अउ त चलो संगवारी हो, भात खाबो। बहुत टाइम हो गए। का संग? वाह। आलू चना गोभी। हाँ, आलू चना गोभी अउ साग होही। त चलो खाते खाते आप मन ला देखाबो। आनी बानी के व्यंजन बने। हाँ, वही दीदी मन बतावत ही के घर के सगा मन हा। अब इतना पब्लिक हो गई कि का बताओ, यहाँ देखो। तेरा देख रहे तो लइका। भात खा बेटा। ये मैं तो बेटा चावल है, मैं लीमा दीदी के ओकर बेटा हरे, लीमा दीदी के वह दिख रहे। एहे के देख, देख, वहाँ तादर। बस, बस, बस। वह भैंस मुंडी के भैया, भैंस मुंडी के हरे। दे, एक कन। बस। खाया बार बार नहीं मिले। खाओ देना, एक कन दे। बस। नहीं, नहीं, डाइट में हूँ अभी। हाँ। बहुत ही सुंदर सुंदर साग चुरे संगवारी हो, देखो, चना, आलू, लाल भाजी, इडहर। खाहूँ। हाँ, तो संगवारी हो, देखो, हमर मौसी ह बनाथे ये वाला साड़ी, जो डांसर मन पहिनथे ना, वो वाला। अउ एला अब्बड़ दिन बाद देखो भैया, ये हाथ मशीन मन पूरा ये हाथ दे, ये हाथ पूरा चरखा वरखा। कतका कन धागा लागत होही एमे? कैसे कैसे करके लपेटत हो ये ला। वाह, पूरा धागा यहाँ ते लगेगा। एक झन टूरा आए रहिस ते लेगिस, एमे पाँच ठा रहिस। हाँ, पूरा इसने, इसने, इसने। अरे, ओला देख ना। एक बन, आधा बने हे, वही दे आधा। एक कन बने हे। मतलब एक कन।